नमस्ते प्रणाम। हम समर राजपूत BR04 भोजपुरिया जवान चैनल में आप सबके स्वागत बा। बात करम हम आज श्री पवन सिंह के बारे में। जी हाँ, वह पवन सिंह जगह के भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार कहल जाला। हाल ही फिलहाल में 2 दिन पहले छपरा के बनियापुर में खेसारी लाल यादव स्टेज शो करे आए रहलन ह। वो स्टेज शो में पावर स्टार पवन सिंह के भी बुलाहट भय रहे, काहे कि खेसारी लाल यादव के मैनेजर के भाई के तिलक रहे, जो कि बनियापुर के रहे वाला बारन, हमनिए के आसपास में है बनियापुर। जो कि वहाँ पे एगो प्रोग्राम भई रहे, जेमे खेसारी लाल यादव बहुत अच्छा बात एगो बोलन कि हम इस छपरा के बेटा हैं, हम आ रहे हैं तो एक स्टार के रूप में नहीं आ रहे हैं, लेकिन पवन भैया अगर आरा जिला के रहने वाले हैं और पवन भैया अगर आ रहे हैं इस जगह पे तो एक बहुत बड़े स्टार है। खेसारी लाल यादव के लिए वो बहुत बड़े स्टार हैं और यहाँ के लिए भी बहुत बड़े स्टार हैं। वो आए, वो हमें अच्छा लगा। ये खेसारी लाल यादव का स्टेटमेंट था। साथ ही साथ उनका एक और स्टेटमेंट इसमें आया कि हमनी के दोनों भाई हैं सब, खुदा खुदी हो जाला, लड़ाई झगड़ा कहाँ ना रहला, ना रही तो प्यार सौहार्द होइबे ना करी। सब कुछ ठीक बात, काहे के खुदा खोदी? खेसारी लाल यादव काहे के खुदा खोदी हो? आवश्यकता बा खुदा खोदी के? बिना मतलब के बकचोदी वाला बात बोलला स्टेज पे चढ़ चढ़ के। खुदा खोदी मतलब का होला? ई काची है खुदा खोदी? कि पब्लिक के सामने तू खुदा खोदी देखब कि हम पवन सिंह में दुश्मनी बा, भीतरे भीतरे भाई भाई बन जाइबो लोग, पब्लिक के छुट्टियां बना के रखबो लोग रुपया कमाइला आ कहत रह कि हमनी के भाईचारा ह। खुदा खोदी होई के चाही। छुट्टिया पंथी तू ही लोग कर लोग, हमनी के छुट्टिया बनावल लोग, हमनी के का तू लोग पब्लिक के छुट्टिया बनावल लोग, ठीक बा? ई छुट्टिया पंथी मत करल करी लोग, जोन बा ओरिजिनल उहे रहे के चाही। बकचोदी वाला काम ना, स्टेज पर चढ़ चढ़ के नटंकी ड्रामा कर बोला का नाम बिगड़ बोला भोजपुरी के। साथे साथे साला हमनियों में बैर करा दे बोलो, आपस में हमनी के यहाँ रहे वाला है सब, हमनी के बैर हो जाइले सब। आ तू लोग यहाँ बारह लोग बड़ भाई छोट भाई हो जाला लोग, भाई ज्ञान देते रहा कि हमनी के खोदा खोदी वाला, लेकिन भाइये हैं सब। तो तहार ओछी मानसिकता बतावला कि तू का हवा का नहीं हवा। तो पवन सिंह ना बोला जाता तू बोलल, मेटर ठंडा गए के बाद तहार लोग के भाईचारा बन गल, तब ओकरा बाद तू जितना बोल दे बोल नू, उतना पवन सिंह आजो ना बोलन। लेकिन तू सुझल कि तू सबसे बड़का तेज बड़ा और लोग छुट्टिया बा, तू भिंगा के मारेल, लेकिन पवन सिंह पे रिएक्ट ना करेलन। तो एला आज के बाद ये सब रहन सहन छोड़ कि कहीं स्टेज पर जाके कहीं कुत्ता कौआ वाला भाषा बोल के खोदा खोदी। इतना बड़ा स्टार हो भाषा के मर्यादा नहीं कि का बोले के बा का नहीं के बोले के। बाकी तू ही लोग बताओ लोग भाई, अगर हम गलत कहले कोई लोग तो तू लोग जूता से मरिए लोग। ई का सही बोले लन खेसारी लाल यादव? हमरा हिसाब से तो सही ना बोले लन। अब तारा लोग के हिसाब से अगर सही बोलत हो तो हमरा के बताइए लोग।